सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा के चुनाव के तैयारी ले सीईसी पटना पहुंच के लखे। कल बिहार आ सकत मुख्य चुनाव आयुक्त सुनील अरोड़ा। महागठबंधन के सीट शेयरिंग वाला फार्मूला लगभग तय हो गया है। एने एनडीए में लोजपा हाँ हाँ और ना ना के स्थिति में है। देश के 12 राज्य के 57 सीट पर उपचुनाव 3 नवंबर के करावल जाए, जकर गिनती 10 नवंबर के होए। देश भर में कोरोना मरीज के संख्या 62,15,208 तक पहुंच गया। अबले 97,425 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहीं 51,75,619 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,81,471 तक पहुंच गया। अबले 894 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 1,67,890 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। देश के उपराष्ट्रपति वेंकैया नायडू कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। बाबरी मस्जिद विध्वंस पर फैसला आज होवे के उम्मीद है। सरकार एलआईसी में अपन 25% हिस्सेदारी बेचे के तैयारी में लगल है। बिहार विधान परिषद के 8 सीट लेल 2 गो उम्मीदवार अपन नामांकन कैलका है। मुकेश अंबानी लगतरिए 9वां बच्छर अमीर भारतीय बनल रहलन। दूसरा स्थान पर हिंदुजा बंधु और तीसरा स्थान पर एचसीएल के शिव नादार तिमरा हथन। रेल के बुकिंग शुरू होते 10 मिनट में सभे क्लास के टिकट फुल हो गए। हैदराबाद में बनावल जाए बद्रीनाथ नियन मंदिर 2021 तक बन के तैयार हो जाए। उत्तर प्रदेश के हाथरस में गैंग रेप के शिकार युवती के आखिरकार जिंदगी से लड़ी मौत हो गई। दुनिया भर में कोरोना मरीज की संख्या 3,36,88,667 तक पहुंच गया। अबले 10,08,603 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 2,49,092,00,577 आदमी कोरोना से ठीक भी होलका है। नेपाली सेना के चीफ पूर्ण चंद्र थापा होलन होम क्वारंटीन, काहे से कि उनका कैकन को सहयोगी कोरोना पॉजिटिव पावल गया है। पूर्वी लद्दाख में न तो युद्ध हो रहा है और न तो शांतिये बहाल है। कुवैत के अमीर शेख शहाब अल अहमद अल सबाब के 91 बच्चर के उम्र में निधन हो गया। चीन में नेपाली राजदूत के भारत के टिप्पणी लेके बवाल हुए। आर्मेनिया और अजरबैजान के बीच जंग जारी है। साहित्य के साधना में लगल रहा डॉक्टर राम निरंजन परमलेंदु के कल मौत हो गया। उनका पत्नी रेणु वर्मा उनका मुखाग्नि दिला। उनका अंतिम संस्कार श्री विष्णुपद श्मशान घाट में कैल गया। बोध गया महाबोधि मंदिर के प्रवेश द्वार अब नया लुक में नजर आए। गया से बंगाल जाए वाला बस में 91 लाख रुपया नगद बरामद कर गए। गया नगर निगम में 8 महीना से नक्शा पास करावे ले काम बंद है, जकर चलते लोग परेशान हथन। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में सनराइजर हैदराबाद दिल्ली कैपिटल के 15 रन से हरा के आईपीएल में पहला जीत दर्ज कैला। फ्रेंच ओपन में नाडाल आसानी से जीत लेलन अपन मैच। इंग्लिश प्रीमियर लीग में लिवरपूल लगातार तीसरा जीत दर्ज कैला। महिला पहलवान लेल शिविर 10 अक्टूबर से। जहाँ तक मौसम के सवाल है, मानसून लौट रहा है, बाकी आसमान में बदरी है। बिहार के कैकर नदी अभी खतरा के निशान से ऊपरे बह रहा है। और अपने सफे से निगोरा बाहर निकलते मुंह और नाक पर मास्क लगा के निकलते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चले चले अपने सभी के एक बार फिर से भोले कंकर का राम राम।